दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना सिजिल गही सिलेबस ता मेन्ता गुट्ठिन नन्तोन और ई मेन्ता जे रई, ईद प्रीवियस ईयर क्वेश्चन हिके। नीम कमेंट नना लक्कर का मैम, प्रीवियस ईयर गही क्वेश्चन नन्ता के चिके, तो एन एंग्है गुसन 100 ठो मेन्ता रई, एन 20-20 ठो ननर की पूरा ननोन चिओन, हाँ। तो इन्ना एन निमन 20 ठो प्रीवियस ईयर ता क्वेश्चन तेंगा लगदन, नीम मेन्तन दव ले मेन्ना अरा बुझुरना गही चिहुट ननके, हाँ। एरा प्रीवियस ईयर ता क्वेश्चन हिके, आंगे ना जोक जे रई, मतलब पुना सिलेबस ती मल जुमरई, लेकिन इदिन नीम अगर टूड़ बचउर रअदर तो इकलाम ईद जरूर नलख चिओ। आंगे ना आ उइजी ती नीम ई मेन्तन और ई वीडियोन एरना और बुझुरना गही चिहुट ननके, हाँ। तो दिरी मल ननर की नाम प्रीवियस ईयर ता क्वेश्चनन एरोत और ऑप्शन जे रई अइय्या ता मानी ऑप्शन यानी सही उत्तरन नाम अख़ओत, हाँ। तो एरा हुरमी ती मुन्द मेन्ता एकासे रई, हाँ। एरा डंडी गही मेन्ता नीम मेना लक्कर, तो डंडी गही मेन्ता हूँ इय्या जोक जोक रई और एन जुदा ती कमना गही चिहुट नना लगदन निमा गे, तो दिरी मल ननोत नाम और मेन्तन ओरे ननोत, हाँ। एरा पहला मेन्ता रई, हजारो बड़ा मूली किचरी कोलेर कोलेर भैया खतेरा लगी, खतेरा खतेरा चिआ भैया थोथा बारी भेजा बेचोन। एरा हजारो बड़ा मूली लिखचका रई, लेकिन ईद इसन टाइपिंग मिस्टेक मंजकी रई, हजारी मनी, हाजरी, यानी कि बड़ा मूली गुसन एन्देर नम्है पुरखर जे रहचर डंडी हजारी बड़ा मूली, यानी कि असन हाजरी चिअना मना लगिया होरमा आलारिन, तो हजारो मल मनो, हाँ। इसन हजारी बड़ा मूली मनी डंडी नू, तो इसन ई डंडी जे रई, ईद एन्देर डंडी हिके और इदिन एका बारी पाड़नर अदिन मेन्ता मेंजका रई, हाँ। तो ऑप्शन रई पहला करम नू और दूसरा रई खद्दी और C number रई जतरा और D number रई जेठ जतरा। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ईद खद्दी डंडी हिके, हाँ। और एरा दूसरा मेन्ता रई, बुसऊ ती कमरका अन्न उइना संजगीन एन्देर बअनर। तो A number option रई उड्डू, B number रई बौगी और C number रई मोड़ा और D number रई छटका। तो बुसऊ ती कमरका अन्न उइना संजगीन एन्देर बअनर, मोड़ा। तो इदी गही ऑप्शन C सही मनो, हाँ, मोड़ा मनो। एरा तीसरा मेन्ता रई, अड्डा तिंगु नन्ना गुनखी गही नमूद तेंगा। तो अड्डा तिंगु नन्ना गुनखी गही नमूद मनो कालो, एन्देर इय्या ऑप्शन चिचका रई, इसानुम एम रओम, दूसरा रई आस बग्गेम केबदस और तीसरा रई अम्बा कला और D एकदा हूँ मला। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर A, इसानुम एम रओम, यानी ई अड्डन इसन तिंगका रई। तो एन्देर अड्डा तिंगु नन्ना गुनखी बाचका रई, तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर A, इसानुम एम रओम, हाँ। तो चौथा मेन्ता रई, बीर बुधु बेलस गही कुन्दुरना एका ईस्वी चान नू मंजकी रहचा। ऑप्शन रई A 17 फरवरी 1792, B रई 17 फरवरी 1892 और ऑप्शन नंबर C रई 18 फरवरी 1892 और ऑप्शन नंबर D 17 फरवरी 1780। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर A 17 फरवरी 1792, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई पाँचवा, सोमरस पचका रहचस एका परिया तली, यानी सोमरस पचका रहचस एका परिया तली। ऑप्शन नंबर A Kerka परिया, ऑप्शन नंबर B बरना परिया, ऑप्शन नंबर C रअना परिया और D रई एकदा हूँ मल्ला। तो इदी गही मानी उत्तारा एन्दरा मनो? केरका परिया बाचका रई मला, तो सोमरस पचका रहचस, यानी कि रहचस, यानी बितचा केरा। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो केरका परिया, ऑप्शन नंबर A सही मनो कालो, हाँ। नन्ना मेन्ता रई छठा, लेखा गुनखी गही नमूद एकदा मल्ली तेंगा। लेखा गुनखी गही नमूद एकदा मल्ली तेंगा। तो ऑप्शन नंबर A मुन्द गोटंग पुथी रई और ऑप्शन नंबर B M नाख झना रअदम और ऑप्शन नंबर C आस दव आलस तलदस और ऑप्शन नंबर D रई एंग्है सोय जोड़ा झूला रई। तो एन्देर लेखा गुनखी गही नमूद एकदा मल्ली, लेखा गुनखी गही नमूद मल्ली। तो इदी गही मानी उत्तारा एन्देर मनो कालो, ऑप्शन नंबर C, आस दव आलस तलदस। हाँ, ईद इदी गही मानी उत्तारा मनो कालो। हाँ, मेन्ता नंबर 7। हाँ, थितगर से मेन्ना बैतुर्रा गही मने तेंगा, यानी थितगर ती मेन्ना बैतुर्रा गही मने तेंगा बाचका रई। तो इया ऑप्शन रई A, खेबदन ओड़ना, ऑप्शन नंबर B, खेबदा चोड़ना, और ऑप्शन नंबर C, खेबदन टिड़ना, और ऑप्शन नंबर D, B अरा C। तो इदी गही थितगर से मेन्ना, यानी कि एकासे बअनर थितगर ती मेन्ना, इदी गही बैतुर्रा गही मने मनो खेबदन ओड़अर दरा मेन्ना। हाँ, तो इदी गही ऑप्शन नंबर A सही मनो कालो। हाँ, एरा क्वेश्चन नंबर 8, मेच्छा एम्बा एका पिंजका गही नमूद तली, यानी कि मेच्छा मेच्छा एम्बा एका पिंजका गही नमूद तली। तो ऑप्शन नंबर A दरब पिंजका, ऑप्शन नंबर B नामे पिंजका, ऑप्शन नंबर C गोठ पिंजका और ऑप्शन नंबर D मनगुन पिंजका। तो इदी गही मानी उत्तारा एन्देर, एकदन एन्देर। मेच्छा और एम्बा एका पिंजका गही नमूद तली। तो एन्देर मेच्छा और एम्बा एन्देर एकअम आल आलो गही एन्देर गुन्नन अख़तारआ लगी। तो इदी गही मानी उत्तारा एन्देर मनो कालो, ऑप्शन नंबर D मनगुन पिंजका इदी गही मानी उत्तारा मनो कालो। हाँ, तो एरा नन्ना मेन्ता रई क्वेश्चन नंबर 9, गुनखी गही डाड़ा इवंदा गोटंग मनी। तो इदी गही ऑप्शन चिचका रई A मुन्द, B नाख, C पंचे और D सोय। तो इदी गही मानी उत्तारा एन्देर मनो कालो, ऑप्शन नंबर B, गुनखी गही नाख गोटंग डाड़ा मनी। हाँ, तो एरा क्वेश्चन नंबर 10 रई, गुनखी गही बक्सोर तिंगा, यानी कि गुनखी गही परिभाषा एन्दरा रई, बक्सोर यानी परिभाषा मनी। हाँ, तो एन्देर ऑप्शन नंबर A एन्देर बई, एका बक पिंजका मलता उइजी पिंजका गही दव मलदव अरा बिहैत तिंगी। ऑप्शन नंबर B पिंजका मलता उइजी पिंजका गही बिहैत तिंगी। ऑप्शन नंबर C एका बक ती नता अख़तारई और ऑप्शन नंबर D एकदा हूँ मल्ला। तो गुनखी गही मानी बक्सोर मनो कालो ऑप्शन नंबर B, पिंजका मलता उइजी पिंजका गही बिहैत तिंगी। हाँ, इदिन एन्देर बअदत नाम गुनखी बअदत। हाँ, तो इदी गही ऑप्शन मनो कालो सही B number. हाँ, मेन्ता नंबर 11। हाँ, कुँड़ुख़ भाखा नू गनिया इवंदा गोटंग मनी। तो नाम अख़दत कुँड़ुख़ भाखा नू गनिया कै ठो मनी। तो ऑप्शन रई A number नू एड़ गोटंग, B रई नाख गोटंग, C रई पंचे गोटंग और D रई मूंद गोटंग। तो इदी गही मानी उत्तारा एन्देर मनो कालो, कुँड़ुख़ भाखा नू गनिया एड़ गोटंग मनी, ओन्द गनिया अरा बग्गे गनिया। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर A। हाँ, एरा क्वेश्चन नंबर 12, सिंदरी पुथी गही टूड़ुस ने तली। तो option number A doctor Narayan Bhagat, option number B doctor Narayan Oraon Saida, option number C doctor निर्मल मिंज और ऑप्शन नंबर D doctor Hari Oraon. तो इदी गही मानी उत्तारा एन्देर मनो कालो, option number A doctor Narayan भगत। एरा डॉक्टर नारायण उराँव और डॉक्टर नारायण भगत नू कभी कंफ्यूजन अमके मना। डॉक्टर नारायण भगतस जे रअदस आस डोरंडा कॉलेज ता HODs तलदस, कुँड़ुख़ HOD, कुँड़ुख़ भाखा, कुँड़ुख़ डिपार्टमेंट ता आस HODs तलदस, हाँ। और ई डॉक्टर नारायण उराँवस जे रअदस आस एन्देर दवा बिरो वाला डॉक्टरस रअदस और आस एन्देर तंग्है नामे गही ख़ोख़ा सैंदा टूड़दस। एरा नीम टूड़ू बचउर याद ननके का डॉक्टर नारायण उराँवस जे रअदस आस तोलोंग सिकिन आस कमचका रअदस और आस एन्देर बग्गे दवा बिरो गही नलख नन्दस और डॉक्टर नारायण भगतस जे रअदस आस टूड़ना बचना नलखन आस बग्गे नन्दस। तो नीम इया कंफ्यूजन अमके मना और एन्देर टूड़ना बचना नलख अगर एकसानुम ख़क्खरई तो डॉक्टर नारायण भगतस गही पत्त नू दिम बग्गे ख़क्खरई और डॉक्टर नारायण उराँवस जे रअदस आस एन्देर सिकी इकला कमचका रअदस तो सिंदरी पुथिन डॉक्टर नारायण भगतस टूड़का रअदस। हाँ, तो नीम इदिन याद ननके। हाँ, एरा नन्ना मेन्ता रई 13, टिपा लुइजी पिंजका गही नमूद तेंगा। तो टिपल लुइजी पिंजका गही नमूद नू ऑप्शन चिचका रई, A नू एकअम, B रई तान और C इदिम और D action टिपल, यानी कि टिप टिपौआ अख़तारई। तो टिप टिपौआ नाम एकदन अख़दत, तो इदिम, इदिम हिके। तो इदिन बअदत मला तो अन्नेम इदी गही ऑप्शन मनो कालो C, इदिम इदी गही मानी उत्तारा मनो। हाँ, तो एरा नन्ना मेन्ता रई क्वेश्चन नंबर 14। पिसना एड़पा कमआ गे एन इदना तिम सपड़ारआ लगदन बई तुर्रा तेंगा, यानी पिसना एड़पा कमआ गे एन इदना तिम सपड़ारआ लगदन बई तुर्रा गही मने एन्देर मनो कालो। ऑप्शन नंबर A Kadma एसरना, ऑप्शन नंबर B कपड़े उजगारना, ऑप्शन नंबर C रई कत्था कमना, ऑप्शन नंबर D रई कड़मन सकतअना। तो इदी गही मानी उत्तारा एन्देर मनो कालो, कड़मन नाम एन्देर गे सकतअदत, इन्द्रिइम नलख नना गे, सपड़ारआ गे नाम सकतअदत मला। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर D कड़मन सकतअना। हाँ। क्वेश्चन नंबर 15, आलो मेद गही नमूद तेंगा। तो आलो मेद गही नमूद नू ऑप्शन चिचका रई, A बोलोस, B रई पेल्लो, C रई सोमरस और ऑप्शन नंबर D रई मन। तो इदी गही एन्देर नाम अख़दत का मेद कुँड़ुख़ नू मूंद गोटंग मनी, तीन गोटंग मनी, मुख मेद, मेत मेद, दरा आलो मेद। तो आलो मेद नू एन्देर मुक्का मेतरिन अम्बर की एकदम एकअम जिया आल आबो, मतलब आल आबो गुट्ठी बरई, चाहे आद सजीव हिके, चाहे निर्जीव हिके, चाहे आद केचका, चाहे उज्जका, चाहे एकअम आल आलो, आलरिन अम्बर की मुक्का मेतरिन अम्बर की जितका हूँ आल आलो बरई, तो आद एन्देर आलो मेद नू बरई। तो इया आलो मेद गही नमूद तेंगा, तो इया मनो कालो ऑप्शन नंबर D मन। हाँ, तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर D मन मनो। हाँ, एरा नन्ना मेन्ता रई 16, Brief Grammar and Vocabulary of Oraon Language एका ईस्वी चान नू उरखा। ऑप्शन नंबर A 1866-68 ईस्वी चान नू, ऑप्शन नंबर B 1874 ईस्वी चान नू, ऑप्शन नंबर C 1898 और 80 ईस्वी चान और ऑप्शन नंबर D 1900 ईस्वी चान। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो का Brief Grammar and Vocabulary of Oraon Language एका ईस्वी चान नू उरखा, तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो 1866-68 ईस्वी चान नू। हाँ, तो इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर A मनो कालो। हाँ, और क्वेश्चन नंबर 17, बेड़ा तिंगु नन्ना गुनखी गही नमूद तेंगा। तो ऑप्शन रई नाम नेला पेठ कालोत, ऑप्शन नंबर B Ranchi नेलबेंजा कालोत, ऑप्शन नंबर C A अरा B और ऑप्शन नंबर D एकदा हूँ मल्ला। तो इया एन्देर मनो कालो इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर C नाम नेला पेठ कालोत और राँची नेलबेंजा कालोत। तो ईद एन्देर बेड़न तेंगा लगी आंगे ना इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर C मनो कालो, A अरा B एड़ो दिम मनो। हाँ, क्वेश्चन नंबर 18, मनगुन पिंजका गही बकसोर तेंगा, यानी कि मनगुन पिंजका गही परिभाषा एन्दरा मनो। तो ऑप्शन नंबर A, एका पिंजका बक्ती एकअम जिया आबो आलो मलता बेगर जिया आबो आलो गही गुन अख़तारई। ऑप्शन नंबर B, एका पिंजका ती दरप आबो आलो अख़तारई। ऑप्शन नंबर C, एका नामे ती आमदका ढेर आलो अख़तारई। और ऑप्शन नंबर D, एकअम मुन्द आलस आली आलो अरा अड्डा गही नामेन बअनर। तो इया एन्देर एकदा मनगुन पिंजका गही बकसोर मनो। तो ऑप्शन नंबर A, एका पिंजका बक्ती एकअम जिया आबो आलो मलता बेगर जिया आबो आलो गही गुन अख़तारई, अदिन मनगुन पिंजका बअनर। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर A। हाँ, क्वेश्चन नंबर 19, गुन गुनखी गही नमूद एकदा हिके। तो एन्देर गुन गुनखी गही नमूद एन्दरा हिके। तो ऑप्शन नंबर A, आ कुक्कोस चेटगर रअस। ऑप्शन नंबर B, ई मोड़ा नू जुक्की ख़ेस्स रई। ऑप्शन नंबर C, इदना जुक्की चेंप पुइय्या। ऑप्शन नंबर D, आ कुकोय बचआ लगी। तो इदी गही माने उतारा एन्देर मनो कालो, गुन्नन अख़ना रई मला। तो ऑप्शन नंबर A सही मनो कालो, आ कुकोस चेटगर रअस, हाँ। तो इदी गही माने उतारा ऑप्शन नंबर A मनो कालो, हाँ। 20 नंबर क्वेश्चन रई, इसुंग एका पिंजका गही नमूद तली। तो ऑप्शन नंबर A मनगुन पिंजका, ऑप्शन नंबर B गोठ पिंजका, ऑप्शन नंबर C दरब पिंजका, ऑप्शन नंबर D एकदा हूँ मला। तो एन्देर नाम अख़दत का इसुंग गुट्ठी जे मनी आद एन्देर द्रव्यवाचक नू संज्ञा नू बरई। तो इसन एन्देर मनो कालो, ऑप्शन नंबर C सही मनो कालो, दरब पिंजका। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे मेन्तान नीम दव लेकन बुझुरकर। निमा गे अगर एकसानुम कंफ्यूजन रई तो जरूर एंगन कमेंट ननके और नन्ना उल्ला क्वेश्चन नंबर 21 ती आगे अख़आ गे नीम सपड़ारका रहके और जोक जोक तंगआ ती हूँ बचके, ताकि नीम इदी गही मेन्ता ओंघोत नुम अख़आ ओंगोर एंग्है तेंगना ती मुन्द। हाँ, तो एन घोखदन का ई वीडियो निमा गे इन्फॉर्मेटिव लग्गिया हअन और निमा गे वीडियो दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नू एरा गे।